सेटी फिल्म्स प्रेजेंट। आज हम 1 महीना से कहत बानी कि हमारे एगो चोली लिया दे। रउरा से एगो चोलियो नहीं खियावा। रउरा मरद बानी की का? आज हम कह देता एगो चोली लिया दी मार्केट से, आना तो जे नहीं से कह नहीं लाके तू देला देला नहीं लाके तू देला म्यूजिक डायरेक्टर डीजे सिमरन, रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म्स सीतामढ़ी। नहीं लाके तू देला भतार कोइसन, नहीं लाके तू देला भतार कोइसन, नहीं लाके तू देला भतार कोइसन। देखा आइल बचोली के 1000 फैशन, नहीं लाके तू देला भतार कोइसन, नहीं लाके तू देला भतार कोइसन, नहीं लाके तू देला भतार कोइसन। देखा आइल बचोली के 1000 फैशन, नहीं लाके तू देला भतार कोइसन, नहीं लाके तू देला भतार कोइसन। नारायण सीतामढ़ी जी, शिव नारायण सीतामढ़ी। सुन हमार राजा धर न तू पाजा, कितनो करब जबरी मिली नहीं माजा। सुन हमार राजा धर न तू पाजा, कितनो करब जबरी मिली नहीं माजा। हमार सैया देवरू के भैया मन में बातो हरो विचार कैसो, नहीं लाके तू देला भतार कोइसन, नहीं लाके तू देला भतार कोइसन। देखा आइल बचोली के 1000 फैशन, नहीं लाके तू देला भतार कोइसन, नहीं लाके तू देला भतार कोइसन। रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म्स सीतामढ़ी। शिव नारायण सीतामढ़ी जी, शिव नारायण सीतामढ़ी। सैया नारायण हाथ न लगायम, मन बजे बात नहीं बहुत सतायम। सैया नारायण हाथ न लगायम, मन बजे बात नहीं बहुत सतायम। चल जाई नहिरा छोड़ी के तहारा, का जाने तोहरो प्यार कैसो, नहीं लाके तू देला भतार कोइसन, नहीं लाके तू देला भतार कोइसन। देखा आइल बचोली के 1000 फैशन,